नमस्ते। मेरा नांऽ ऐ वीरेंद्र विक्रम सिंह ते तुस दिक्खा दे ओ तुं'दा अपना डुग्गर विरसा चैनल। इस वीडियो च ऐ साढ़े शैह्र जम्मू दा निर्माण। इक निक्की जेही इंट्रो रोल करियै आओ एह् वीडियो शुरू करिए। जम्मू तों 100 किलोमीटर दूर बसे दा लखनपुर इस शैह्र दा मुक्ख द्वार ऐ। अग्गें आंदी कठुए सांबे दियां बाड़ियां ते माता रानी दे पावन चरणें च त्रिकुटा प्हाड़ियां इस शैह्र दी चमक च चार चन्न लांदियां न। जवानां दियां मैह्नतां, बजुर्गां दियां रैह्मतां कन्नै बने दा ऐ साढ़ा शैह्र। जिन्नी साढ़ी खंड मिट्ठी डोगरी ऐ, उन्ने गै खंड मिट्ठे लोक अपने प्रेम ते आओ भक्ति लेई जाने जांदे न। इत्थै बसदे न प्हाड़ें दे भोले भाले लोक, जिं'दे न सादे शौक ते ना गै कोई रोग। इत्थै रैंह्दे न शुद्ध विचार ते कुद्दां दे नचार। जेह्ड़ा इक बारी इत्थै आई जाए, सोचे आवम बारंबार। इस शैह्र दा भ्रमण स्वर्गां पार लाने आह्ला तजुर्बा ऐ। जम्मू दी रुट्टी पानी दा अपना गै सोआद ऐ। ओह् तुसें चिप्स मोमो छड्डो, ठंडी खूही दी बर्फी, भद्रवाही राजमा ते नमें शैह्र दे बासमती चौल, एह् तुस इक बार खाइयै ते दिक्खो, तुसें सोआद दे पेई जाने होल। कन्नै बैठे दे होन चार यार ते बनी जंदा सुनक्खा म्हौल। जम्मू शैह्र दा इतिहास बहुत ही पुराना ऐ, जेह्दा वर्णन असें महाभारत च बी लभदा ऐ। दोस्तो, तुसें दी हून केह् केह् सनाइये शैह्र बारै, इन्ना ते वीडियो लौह्की पेई जानी ऐ। तुस आपूं एह् शैह्र आओ ते साढ़े शैह्र जम्मू दे नज़ारे लैओ। खाल्ली हत्थ आओ ते कन्नै वैष्णो मां दे दरबार तों सीसा लेई जाओ। जम्मू शैह्र दा नांऽ महाराज जाम्बू लोचन हुंदे नांऽ पर रक्खेआ गेआ, जि'नें 14वीं शताब्दी च जम्मू पर राज कीता। इन्ना आखदे न कि महाराज बनने दे बाद जाम्बू लोचन होर गे शिकार करन ते तवी पार करने उप्पर उ'नेंगी इक बकरी ते इक शेर कट्ठे पानी पींदे लब्भे। एह् दिक्खियै ओह् हैरान होई गे कि शेर बकरी पर हमला निं करा दा। उं'दे मंत्रियें आखेआ, "महाराज, इस जगह दी मिट्टी बड़ी गै गुणकारी ऐ कि इत्थै कोई बी प्राणी दूए प्राणी लेई नफरत निं रखदा।" एह् गल्ल सुनियै महाराज बड़े गै खुश होए ते उ'नें इस जगह दी मिट्टी दी अपनी राजधानी बनाने दा फैसला कीता। महाराज होरें अपनी राजधानी दा नांऽ जाम्बूपुर रक्खेआ ते हसी खुशी राज करन लगी पे। इतिहास दे केईं पन्नें च साढ़े शैह्र दी जाम्बू द्वीप दे नांऽ तो बी जानेआ जंदा ऐ। समें दे कन्नै जाम्बूपुर बनेआ जम्बू ते फिर लोक इसी जानन लगी पे जम्मू दे नांऽ तो। अपने डुग्गर प्रदेश दी हिस्ट्री दे बारै होर जानने लेई इस सीरीज दी बाकी वीडियोज़ बी दिक्खेओ। डुग्गर विरसा इक प्लेटफार्म ऐ जेह्ड़ा डोगरा कल्चर दी प्रमोट करना चांह्दा ऐ, ते साढ़ी आवाज़ बनन लेई शेयर ते सब्सक्राइब जरूर करेओ। चंगा, फिर मिलने आं अगली वीडियो च। धन्नवाद।